आज हमर केबीसी में आए हे बोदो, अउ ओला धर के चोदो। देख गा, मोला गाली वाली झन बक, तैं बुलाए जबरदस्ती धर के लेके आए, लौड़ा के बाल गाली देवत हच। लौड़ा के बाल काला बोले हच? हैं? लौड़ा के बाल तोला नहीं बोला, तोर बबा ल बोला। लौड़ा के बाल आमा ल अमली कहत हच, करोड़पति बनाए ला हच के मोला रोडपति बनाए ला हच। गाली देवत हच घेरी बेरी। ए तोर आमा अमली छोड़, खोरू के पकौड़ा, पाँव परत तोर लौड़ा के। ले चल ठीक हे, झांझर पुदी के पकौड़ा के पाँव पर ले आ मोर लौड़ा के सारा। तहाँ गुड्डू, तोर बर एक मुट्ठा मुर्रा बा, ए सवाल हे। ऑप्शन पहला चाय, ऑप्शन दूसरा गन्ना जूस, ऑप्शन तीसरा पानी अउ चौथा नंबर दारू। चल त गुड्डू, तोर टाइम हा चालू हो गे, अब नहीं बता सकबे त ढाप। नशा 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 मोला नशा हे, चाय पानी के छोड़ गा मोला दारू के नशा हे, नशा हे ब्रांडी के नशा। गिन गिंजावत हे वो, मत मतावत हे ना, मैं पिए रे हूँ जम के महुआ दारू। मैं गिन गिंजावत हे वो, मत मतावत हे ना, मैं पिए रे हूँ जम के महुआ दारू। चल ठीक हे गा, झाटू टाइप के आदमी, डी में ताला लगा दे गा।